माँ ह मालिश करत हे, ये देखो, है ना, मालिश। रिशु, रिशु, इधर देखो, इधर देखो बच्चा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो जैसे कि आप मन ला पता है कि मैं आ चुके हूँ अपन घर वापस, तीजा पोरा तिहार मना के, है ना, कल रात से। तो कल माँ के बर्थडे भी रहिस हे, तो आप बहुत सारा संगवारी मन ह, मतलब हैप्पी बर्थडे विश करे हो संगवारी, ओकर लिए दिल से बहुत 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 सारा धन्यवाद आप जम्मो झन के। मैं भी जब मइके गे रहूँ तो कमेंट के रिप्लाई नहीं कर पात रहे हूँ संगवारी हो वहाँ, काबर कि वहाँ व्यस्तता अतना ज़्यादा रहिस हे कि वीडियो टाइम पे आप मन ला देखे ल मिल जाए, यही बहुत काफ़ी रहिस हे, है ना। तो अतना बिजी शेड्यूल चलत रहिस, ओकर बावजूद आप मन ला वीडियो टाइम पे देखे ल मिल जात रहिस ना, यही काफ़ी रहिस हे। बहुत मुश्किल से वीडियो एडिटिंग होए हे मोर। मोला तो ऐसे लगे कि तीजा सिराए के कुछ समय बादे मैं आप मन करा सब वीडियो ला शेयर कर पाहूँ, लेकिन ना, फिर भी से आप मन इंतजार करत हो करके टाइम निकाल के कैसने भी मैनेजमेंट करके वीडियो ला पब्लिक करों संगवारी हो। एडिट वेडिट, थंबनेल, टाइटल, इतना सारा ताम झाम करे ल पड़थे, है ना। वीडियो शूट करे से बस से काम नहीं चले संगवारी हो। तो आप मन के कमेंट पढ़ों, बहुत अच्छा अच्छा है, लेकिन रिप्लाई बिल्कुल भी नहीं कर पाहूँ मैं। और ओकर लिए मैं दिल से माफ़ी मांगथों आप मन करा। अब एती बार आगे हों तो अब थोड़ा फ्री रहूँ, है ना। अब तो एती आप मन के सब कमेंट के रिप्लाई करहूँ संगवारी हो। और अतना सारा संगवारी मन बहुत अच्छा अच्छा कमेंट करे हो और बर्थडे विश करे हो, ओकर लिए दिल से धन्यवाद। वीडियो संगवारी, चलो आज के ब्लॉग के शुरुआत करथन। वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब, और हाँ, चैनल में नया है तो जरूर सब्सक्राइब करो संगवारी हो मोर चैनल, और मोर रील्स वीडियो देखे बर रोज इंस्टाग्राम आईडी मोर राज रानी सीजी फॉलो कर लू। तो चलो नीचे चलथन और ब्लॉग के शुरुआत करथन। नीचे अभी खाना पीना बनाए के टाइम हो गया हवे, और बनत हे खाना। तो चलो चलथन बाहर में, थोड़ा सा चावल बनात हों अभी रखाए हवे, और ओती मालिश हो गए। माँ ह मालिश करत हे, ये देखो, है ना, मालिश हो चुके हे। अउ देखात हों आप मन ला, देखात हों अंधियार में, अभी मालिश होइस हे, तेल तेल दिखत तभे। ये देखो, रोवत हे, भूख लाग गे, ओकर पेट पूरा खाली हो गे, है नी? रिशु, रियांश का छोटा भाई रिशु, मोनेश, है ना? पिलाओ। दूध पिए बर, दूध पीही अभी। तो चावल बन गे, दाल भी बन गे, अभी मैं बनात हों रोटी, मतलब रोटी बनाहूँ, बने नहीं हवे, है ना। तो चलो बनात हन रोटी और वीडियो में बने रहो। अभी पानी बहुत ज़्यादा गिरे लग गे संगवारी हो, अचानक से बारिश होने लग गे और लाइट चले गे रहिस हे, लेकिन लाइट आ चुके हे जस्ट अभी से। तो अउ लाइट बंद हो जाए ओकर से पहले मैं रोटी ल फट से बना लेथों, ओकर बाद मिलथों आप मन करा बनाए के बाद, नहीं तो कैमरा सेट करे नहीं बनत हे। मैं ट्राइपॉड ला लाइट में देखथों, बन जाही तो। संगवारी हो, तो खाना बन गे हे, बस रोटी बनना बस बाकी हे, फिर खाना पीना खिलाना हे सब कोई ला। खाना के टाइम हो गे हे वैसे, नहीं, आज थोड़ा सा जल्दी खाना बनात रहे हों मैं ह। तो आप मन ब्लॉग में लास्ट तक बने रहू। अउ गाँव से मैं आ चुके हूँ, मतलब तीजा मना के घर से वापस अपन घर में आ गे हूँ। तो लाइफ स्टाइल डेली के ही रथे संगवारी हो, खाना पीना, है ना, बस हाउस वाइफ मन के ही काम रथे डेली रूटीन। और का रही दिनचर्या ह, ई तो सबके जिंदगी में चलत रथे। तो ये देख सकथो पद्मनी ऐसे, लेकिन कैमरा देख के तुरंत चल दिस वापस। तो बोलत भी रहिस कैमरा ऑन हे, ऐसे करके तुरंत चल दिस। तो आप मन पूछथो ना कि काबर नहीं देखाव, काबर नहीं देखाव करके, तो अपन खुदे देखे हो कि कैमरा के सामने में वो कंफर्ट महसूस नहीं करे, तुरंत कैमरा ला ऑन देखिस तो तुरंत चल दिस हे। मैं बोले भी हूँ, जे काम के लिए आस ओला कर ना, ऐसे करके। तभो ले नहीं, बाद में आहूँ करके वो चल दिस हे। और मोर रोटी बेला गे, तो मैं ह सेक लेथों। चलो, अब वीडियो थोड़ा स्पीड में कर देथों, काबर कि वीडियो बहुत ज़्यादा शूट हो चुके रहिस हे और ज़्यादा मैं अपन असकटा जाहूँ। संगवारी हो, तो मोर रोटी बनत हवे, तो बन जही, ओकर बाद दिखाथों आप मन ला पूरा। अभी गाना चालू हो गया, तब तक लेटा। संगवारी हो, खाना पीना बन गे, है ना? तो एती, ये ओती रिशु सोए हे, तो चलो आप मन ला दिखात हों। अभी लाइट बंद हो गे रहिस, त नहीं दिखा पाए रहूँ अच्छा से, थोड़ा सा दिखा रहूँ फ्लैश में। अब अभी अच्छा से दिखात हों, ये देखो। ओए रिशु, रिशु, इधर देखो, इधर देखो बच्चा। रिशु। मालिश भी करवा लिया, अब दूध भी पी लिया, है ना, इसलिए आराम से आराम कर रहा है। जाओ। रिशु। सूर्यांश और रियांश का छोटा भाई रिशु, देखो। संगवारी हो, रिशु हा अभी 1 महीना का हो चुके हे, 1 महीना का हो चुके हे, है ना? 1 महीना वो 8 दिन के हो गए, 1 महीना वो 8 दिन के, है ना बच्चा? जय जोहार संगवारी हो, जय जोहार। छोटे छोटे, छोटे छोटे पैर देखो, ये देखो छोटा सा पैर, ये छोटा सा हाथ। संगवारी हो, अभी मैं ह वीडियो के एडिटिंग करत रहूँ, तब मोला पता चलिस कि वीडियो के एंड नहीं होए। कल कंटिन्यू नहीं कर पाए रहूँ वीडियो ला बिल्कुल भी। आ जाओ वीडियो में, आना चाहते हो तो कंटिन्यू बिल्कुल भी नहीं कर पाऊँ, काबर कि लाइट के प्रॉब्लम की वजह से ना मोर वीडियो रुक जाथे संगवारी हो, बहुत दिक्कत हो जाथे। तो आप मन ला वीडियो छोटे मोटे से बनाहूँ, कैसे लागिस हे अलवा जलवा ते कमेंट करके बताओ, अच्छा लागिस हे तो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब। तो नेक्स्ट ब्लॉग में मिलथों, अभी एक और ब्लॉग शूट होवत हे मोर, तो नेक्स्ट ब्लॉग आही, तो ब्लॉग में बने रहो, मतलब नेक्स्ट ब्लॉग में बने रहू। तो ये वीडियो ला यही कर एंड करथों, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।